राजनांदगांव के मेडिकल कॉलेज म राजस्थान के बीकानेर ले यहाँ के 3 साल तक के पढ़ाई करने वाले लड़की करिस आत्महत्या। पुलिस ह घटना के करत हवे जांच। राजनांदगांव के मेडिकल कॉलेज के हॉस्टल में रहने वाली राजस्थान बीकानेर के 3 साल के अध्ययन करने वाली छात्रा ह आज फांसी लगा के आत्महत्या कर लीस। ए संबंध में मेडिकल कॉलेज के डॉक्टर पवन जेठानी ह बताइन कि छात्रा ह आज ही सुबह लोगन मन से व्हाट्सएप ग्रुप में चर्चा करे रहिस हे। आज ही 10 बजे से ओकर टर्म एग्जाम शुरू होना रहिस हे, लेकिन लड़की ह जब एग्जाम या परीक्षा दे बर नहीं पहुंचिस, तो ओकर सहपाठी मन कमरा में जाके देखिन, तो वहां कमरा के छत में चुन्नी से लटके हुए ओकर लाश पाए गिस हे। इस संबंध में लालबाग थाना क्षेत्र के टीआई नवरत्न कश्यप ह मर्ग कायम करके जांच शुरू कर दे हें। पुलिस डहार ले भी इस संबंध में बताया गया है कि छात्रा ह काफी तनाव में रहिस हे कुछ दिन से और अपन दोस्त मन से ये बारे में चर्चा भी करत रहिस हे, लेकिन फांसी में अपन जान दे देही, ऐसे साथ के छात्र छात्रा मन ला अंदाजा नहीं रहिस हे। फिलहाल ओकर रूम में रहने वाला दूसर छात्र छात्रा मन से पुलिस डहार ले बयान दर्ज कराए गए हे। आज हम लोग को एक जानकारी मिली कि एक स्टूडेंट अपने रूम का दरवाज़ा नहीं खोल रही है, तो वार्डन को इन्फॉर्मेशन दी गई कि उनका दरवाज़ा अंदर से बंद है और वो दरवाज़ा नहीं खोल रही है, फ़ोन को भी रिस्पॉन्ड नहीं कर रही है। तो वहाँ पे देखने से पाया गया कि एक फाइनल एमबीबीएस की स्टूडेंट वो फांसी पे लटकी हुई थी। पुलिस को सूचना दे दी गई और उनके घर के सदस्यों को सूचना दे दी गई। घर के सदस्य वो राजस्थान के रहने वाले हैं, कल तक आ जाएंगे। तो बाकी पुलिस अपनी कार्रवाई कर रही है। एक छात्रा है केसर गोदारा, बीकानेर राजस्थान के रहने वाली है, फाइनल ईयर की स्टूडेंट है, जिसने अपने कमरे में फांसी लगाकर सुसाइड कर लिया करके सूचना दी। जाकर मौके पर पंचनामा का कार्रवाई किया गया, जो अपने कमरे में अपने चुनरी से, दुपट्टा से पंखे पर फांसी लगाकर खत्म होना पाया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतनंगा न्यूज़।